जोहार संगवारी हो, घर पर ही आलू चिप्स कैसे बनाथे संगवारी हो, एला ये वीडियो में मैं बताने वाला हूँ। तो आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो। तो चलिए शुरू करते हैं संगवारी हो। तो सबसे पहले आलू ला धो के रख लेना है संगवारी हो। आप मन ला छिले के मन होही तो छिलू, हमन नहीं छिले हैं संगवारी हो। तो आलू चिप्स जो बनाए के सांचा रहिथे ओमे घिसना है संगवारी हो। जितना बड़े आलू लिहो उतना बड़े चिप्स बनही संगवारी हो आप मन के। तो देख सकते हो यहाँ पर इतना सारा बन चुके हैं, मैं छील डरे हूँ। तो एला पानी में डुबो के रखना है संगवारी हो छिले के बाद। और जितना ज़्यादा एखर गंदा पानी निकलही उतना मतलब धोना है, फ्री होना चाहिए पानी ह। तो मस्त पतला पतला बने हे संगवारी हो, आप मन देख सकते हो वीडियो में, बहुत ही मस्त पतला है। और पतला रखू त जल्दी सूखी संगवारी हो एहा। तो ये हरे संगवारी हो फिटकिरी, तो हमन बारीक करके रख चुके हैं संगवारी हो फिटकिरी ला। तो आप मन पीस के रख लूहू। फिर हमन ह एला एक चम्मच एक ठो धमेला में डालत हन, ओखर बाद दूसरा धमेला में घलो एक चम्मच डाले हन संगवारी हो। ओखर बाद एला मिक्स करके रख लेना है संगवारी हो, रात भर के लिए छोड़ के रख दूहू। अभी ये बहुत मुलायम है आलू ह, ओखर बाद सुबह ना एकदम कड़कल्ले हो जाथे संगवारी हो। तो एला अभी मिक्स कर दे हन संगवारी हो। ओखर बाद एला सुबह हमन ह उसन लेथन संगवारी हो एक ठन बांगा में। और जब तक ये उसनाए नहीं तब तक उसनना है संगवारी हो। मतलब हाथ में छू के देखो, पिचकुलाना चाहिए थोड़ा बहुत। फिर एला सुखोए बर लेग जथन संगवारी हो। तो अभी ये दे उसना गे हमर आलू ह। अब मैं आगो हूँ संगवारी हो छत में आलू ला सुखोए बर, आलू चिप्स ला। तो अभी माँ अउ पापा ह सुखोवत हे आलू चिप्स। अउ इतना सारा हमर आलू चिप्स बने हे संगवारी हो। अउ एला एक एक ठो करके ना सुखोना है, एला दो तीन ठो एक साथ नहीं सुखोना है, अलग अलग एक एक ठो ला बगराना है। तो आप मन ऐसे ही करहू। अउ देख सकथो मैं भी है मेरे आलू चिप्स ला बगरात हवं, एक एक ठो बिछात हवं। त संगवारी हो, सूखे के बाद कुछ इस तरह से आप मन ला दिखाई दिही। दिन भर में सूख जाथे संगवारी हो, अच्छा घाम रही त। त हमन संगवारी हो शाम को ये सूख गे रही त एला फोड़ ले हन संगवारी हो खाए बर। कि देख सकथो आप मन वीडियो में कितना मस्त फूटत हे और बहुत ही अच्छा है संगवारी हो, और बहुत ही सरल तरीका से बन जाथे। तो आप मन हमर ब्लॉग में बने रहो और लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, कमेंट करे बर झन भुलाहू। तो देख सकथो कितना क्रंची बने हे संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो आप मन ला अगले वीडियो में। आप मन कमेंट करके बताओ और कौन से ब्लॉग लान।